गजानन के स्थापना करथन हमन। अउ प्रथम पूजनी देवता, कोई भी पूजा करो, गजानन के पहिली पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रथम पूजनी बन गे गजानन महाराज। दू झन बेटा, एक झन के नाम षडानन, एक झन के नाम गजानन, अउ दोनों झन कैलाश में खेलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल स्वभाव तो, अउ खेलत खेलत लइका लइका में विवाद हो गे। अब विवाद होइस तब गजानन कहि पारिस गा, हाँ, षडानन ला, छे ठन मुड़ी जिमी कांदा पोथी के कहि दिस। लइका सुन तो, अउ छे ठन मुड़ी जखना जिमी कांदा पोथी के। उसने किहिस तब षडानन घलो कहि दिस, हाँ, तोरो कोन समान सुंदर हस रे, बड़े जान सोंड़, 3 हाथ के सोंड़, 1, 2, 3 कहि वो नाप दे। अब दोनों झगरा होथे, ओतकी जुवार पार्वती आ गे। अब पार्वती आइस तब कार्तिक महाराज जाके माता ल कहे लगे, माँ, देख ना गजानन मोला उरकाथे, वो छे ठन मुड़ी जिमी कांदा पोथी के कथे किहिस गा। अउ वो अपनो केहे हे ना, लेकिन पार्वती आ गे, रे, बड़े भाई बेइज्जती करथस ते, वो जिमी कांदा, ते कोन समान सुंदर हस रे, सूपा असन कान, 3 हाथ के सोंड़, 1, 2, 3 कहि, वहू कहि दिस गा। भाई भाई होत रहिन ते बात अलग हे, लेकिन महतारी कहि दिस ओला, है नी, कोन समान सुंदर हस तहू हा, है? बड़े सूपा सही कान, 3 हाथ के सोंड़, अब्बड़ पेट, अइसे कहि दिस नी। तब गजानन रो डारिस, माँ, हमन होत रहेन लइका लइका बात अलग, महतारी छ मोला कुरूप हस कहत हे, त दुनिया मोला का कही? तेकर ले जब तक मैं सुंदर नी बनहूँ नी, तब तक कैलाश में नी आंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ निकले लगे गजानन रोते हुए, कैलाश ले दौड़त उतरत हे। त गा, है नी? मोला ते कुरूप हस केहे हस माँ, अब जब तक सुंदर नी बनहूँ तब तक मैं नी आंव। दौड़े लग गे। हाँ, ये रोवत हे, ये कर रही सही तहाँ नहीं कहत हे। उसन नी, कैलाश ले उतर गे, पार्वती रोन लगे, बेटा, है नी, आ गजानन, अइसने तोला समझाए बर कहि देंव बेटा, झन जा, त ते कहे लगे माँ, जब तक मैं सुंदर नी बनहूँ, कैलाश में आबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते, अरे यमुना तट में आते हैं। चलते चलते यमुना तट में आते हैं। अरे यमुना तट में आकर के, यमुना तट में आकर के तपस्या करने लगते हैं। चलते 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 यमुना तट में पहुंचे हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। गजानन सुंदर बनहूँ कहिके यमुना तट में तपस्या में लीन होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते देवता के आराधना करो? हाँ, त विष्णु जी के आराधना करे लग गे। ओकरे असन सुंदर बनहूँ तब कैलाश में जाहूँ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। तपस्या में लीन होगे भगवान नारायण, है नी? हाँ, स्वरूप में आगे वो हका, त एक झन भक्तिन पहुंचे रहे भगवान नारायण के। ई सरोवर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना तीर में, अउ देखिस त वो गजानन रहत हे, सोंड़ हा, हे नी, सिरा गे हे, सुपा सन कान हे ते ओसक गे हे, पेट ओसक गे, अउ स्वयं नारायण कृष्ण बरोबर दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मोला प्राप्त होगे कहिके वो छोकरी अइस अउ आके प्रणाम करे लगे, प्रभु, बड़े बड़े साधु मन तोर दर्शन नी पाय, जनम जनम मुनि यतन करहीं, अवंत राम फिर आवत नाहीं। आज मोर ऊपर दया करे अउ यमुना तट में मोला दर्शन देहस कहिके, जइसे चरण ला छू के घेरी भेरी पाँव परिस गा, अउ घेरी भेरी पाँव परिस तब छुइस तब ओकर तपस्या टूट गे। बट ले आँखी ल उघार के देखथे त आघू म जवान कन्या, ओला देखिस तहान एकर सटर चटक के गजानन किया, ये कोन छोकरी हे कहे। अउ जइसे ओकर ऊपर मन लगिस हे, अउ भगवान के स्वरूप अंतर ध्यान, सड़ंग ले सोंड़ लान गे, सुपा मुपा सब निकल गे कान वान। ये देखिस ते घबरा गे, उसने देखे ना, यही, यही, इतनी होय दई। अउ जब भगई भागिस नी, त तपस्या में बइठे रहत ते कूद दिस गजानन। ये रुक ना, कथे देख, वो छोकरी कथे, आई, आई, ये काय दई? हम भगवान कहत रहेन, ये त अलकरहा हे। अउ आगू आगू वो छोकरी भागत हे, अउ नंदिया खड़े खड़े पीछू पीछू ये दौड़त हे। तब रुक जाओ जाने वाली, रुक जा, मैं तो राही। ये रुक ना, अइसे कहत हे। वो भागे गा डर में, नंदिया खड़ में ही हा। ए हनी हे वो पार बइठे हे ते गजानन, रुक ना कहत हे, मन में प्रेम जाग गे ना गजानन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू आगू छोकरी, पाछू पाछू गजानन, आगू नारद आत रहय वो आकाश मार्ग से। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। आगू छोकरी भागत हे गजानन, ये रुक कहत रहय। अउ पाछू में दौड़त हे, ओला देखिस नारद कथे, प्रथम पूजनी देवता बने। कइसे? अउ एला दुनिया देख डारही, ते पेपर आउट हो जाही भगवान। कइसे? शंकर जी के बेइज्जती हो जाही। अइसे कहिके नारद ह बीच में उतरिस ओकरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो छोकरी भागत रहय, गजानन दौड़ात हे, तेकर बीच में उतर गे, अउ उतरिस, देखिस गजानन त पाँव परे लगे, प्रणाम देव ऋषि कथे, कइसे? नहीं, नाव पूछे बर हे कहत हे। कइसे? अइसने नाव पूछबे जी, त उनकर नी पूछ डारते। कइसे? एकरे सेती ते हा, हल्ले भाग के आए, नाम कमाए बर। कइसे? तोर माता कतका रोवत हे, तोर बर तेला जानथस? चल, घर, नहीं तोर पिता ल बताहूँ किहिस गा, शिव जी ल बताहूँ किहिस नहीं। गजानन हाथ जोड़ लिस, महाराज, झन बताबे नहीं तो त्रिशूल कोन्हा म कोचक देही। हे नी? दया कर दे। अइसे कहिथे, ठीक हे, फेर चल कैलाश। आगू में नारद, पाछू गजानन, चले लगे। पार्वती देखिस गजानन ल नहीं, तब तो पोटार डारिस गजानन। कहाँ गे रहे बेटा, अतका दिन में आत हस, चल तोर बर लड्डू राखे। ओला लेके नारद कथे, मैं फोकटू हूँ अब। उंकर शूटिंग होत रहे, तेल बिगाड़े होते। कइसे? ये शिव जी कर चल दिस गा, अउ शिव जी कर गिस नारद हा, हर हर महादेव। ना, आँखी मूंदे शिव जी कथे, खुश रहो, मनो आँखी ला तू धर, आँख मूंदा गतर के। मूंदे च रथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? आँखी च मूंदे रथस, कहीं देखथस के नहीं देखथस गा? कथे, काय? अरे बेटा, सब ज्ञान हो गे, तब बर बिहाव नहीं करत, तब बड़े बिहाव नहीं करो, नहीं करे तो छोटे कर दे। आज बन गे, बन गे, नहीं तो फिल्म शूटिंग होत रहिस हो। कइसे? काय? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। शिव जी कथे, त मोर बहू बने के लइक कोनो कहाँ चो हावे जी, छोकरी? अइसे कथे, त वो डिपार्ट हमर दादा के उठिल पूछो, तोर बहू बने के लइक कहाँ छोकरी हे तेला। तब पता लगाओ, बताओ, उनके बिहाव करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद चल दिस कहाँ? ब्रह्मा करा। ब्रह्मा लोग लइका बनाथे, नारायण, नारायण। त ब्रह्मा के दू झन बेटी, एक झन के नाम रिद्धि, अउ एक झन के नाम सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन रहय अउ ब्रह्मा कर पहुंचिस नारद, प्रणाम। हाँ, पिताजी कथे, खुश रहो नारद। कहाँ से आत हो? कैलाश ले आत हो। का समाचार हे? तब ब्रह्मा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद पहुंचे लगे, ब्रह्मा के दरबार पहुंचे हे, हे ना? श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुंदर। ब्रह्मा जी ल कहे लगे, पिताजी, मैं कैलाश ले आत हूँ, अउ शंकर जी के, है नी, बहू बने के लिए कोन लड़की हे गा बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बर हे जी? कथे, बड़े लड़का बर नहीं, छोटे बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे बर हे किही त बात ल सुनत रहे कोन? रिद्धि अउ सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिद्धि अउ सिद्धि दोनों झन सुनत हे। अरे का गोठियाथे यार पिताजी सन भैया ह कहाथे, है नी? तब कैलाश में, हाँ, लड़का हे बड़े बर हे, छोटे बर हे? कथे नहीं, छोटे बर हे। काकर बर? कथे गजानन गणपति बर किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन गणपति बर किहिस तब, हाँ, सुने रहे नाम गजानन गणपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिद्धि अउ सिद्धि सुन डारिस। तब कहे लग गे, ओकर बहू बने के लायक कोन हे? तब कहे लग गे नारद, दुनिया के सटका बन के ते खोजत हस, अउ तोर घर में दू झन बहिनी त नी जानत जी, शादी के योग्य हो गे हे तेला। अइसे किहिस नहीं, तब तो नारद फट ले, हाँ, जमा दिस बात ल गा, त ते ह शंकर जी के समधी बनबे, जम जाही गा किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के समधी बनबे, ठसही नहीं? कथे वाह नारद, है नी? अरे शिव जी असन समधी मिलही त मोला का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बर हे? गजानन गणपति बर। त रिद्धि अउ सिद्धि दोनों झन कहाथे, ते गजानन बर जाबे बहिनी, मैं गणपति बर, अउ एके ठन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों बहिनी पसंद कर डारे हे, ते गजानन बर जाबे, अउ मैं गणपति बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक बात हे नारद, हमन गोठियात हन। अरे तोर बहिनी मन ल पूछ ले, शादी होही धुन नी होही। तहन ए मन चुप्पे खुसर गे, हमन कहीं नी जानत हन के सही। अब इहाँ चर्चा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किसे? तब कहे लग गे, बड़े भैया, कहाँ से आत हो? कैलाश ले आत हों बहिनी, अउ तुंहरे मन के राय पूछे बर आए हों। कैसे? तुंहर मन के बर बिहाव करना हे? अइसे किहिस तब सिद्धि रहे, ते चंचल रहे, छोटे हे, फट ले गोठिया दिस गा। हमन तो सुन डारे हन गा, ये गजानन बर जाही, मैं गणपति बर कहि दिस गा। नारद के मुंह सुखा गे। कैसे? कथे गजानन बर जाही, मैं गणपति, वो ते के जाने रे दुखही हो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो रिद्धि सिद्धि कथे, मन मंदिर में हमन बसा डारे हन भैया, है नी? अउ दूसरा ल वरन करबो, दोष लगही, तब हमन दोनों झन एके झन बर जाबो। तुमन भले कहत हो, एके झन जाबो, कहीं को चलही, चलही त तो तमाशा गोठियात हे। कैसे? कैसनो करके हमन ओकरे बर जाबो। हाँ, हमन झगरा वगरा नहीं होन भैया, दया कर देते, है नी? ओ गजानन ल मना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले प्रयास करत हों। चले लगे गजानन कर, कोन हा? नारद चले आथे। तब हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। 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 हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आइस त गजानन लड्डू खात रहे, खड़े होगे। अब प्रणाम गुरु जी, कथे, हाँ, खुश रहो। तोर बर लड़की मिल गे, अइसे किहिस गा। कहाँ? कथे, है नी, हमरे घरे, हमरे बहिनी, अउ दू झन मिले हे। अउ दोनों झन तोरे बर आबो कहाथे किहिस गा। गजानन कथे, मैं दूदी झन अब नी करबे त बता जी, तोर ददा ल बता, तोर नंदिया खंडवाला ल किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे बहिनी हे, रिद्धि अउ सिद्धि, अउ दोनों झन तोर पसंद करत हे, अउ दोनों झन तोर बर आबो कहाथे, अब कैसे करबे तेला बता। अउ नहीं कबे तब एला कैंसिल करहूं, अउ नंदिया खंडवाला ल बताहूं तोर ददा ला, अउ वो खोजत रही लड़की, अब ला का करना हे। गजानन कथे, बताही त तमाशा हे, है नी? ले महाराज, अब वो दोनों झन कहाथे, त ले भाई, दोनों झन ला शादी करो। ए पीठ कर दी, अउ शिव जी कर पहुंच गे, महाराज, लड़की मिल गे। कैसे? कहाँ? हमर बहिनी हे, हमर ददा से समधी बनबे जमही नहीं। है नी? ते पांच मुड़ी वाला, वो चार मुड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार मुड़िया हे, अउ शिव जी पांच मुड़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब दू झन बहू मिले हे। अइसे शिव जी कथे, बड़े बेटा, विधि करूं, कथे, का कथे? एके झन बर दू झन। लोनर काली होत रे। दूदी झन बहू कैसे कर? अउ कोन चलइया, चलइया, तोला का करना हे? मियाँ बीबी राजी का करे के काज? त गजानन हव, वो तो हव, का करे? अब वो चलही, हमला का करे बर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।